संगवारी हो, आज मैं ह नवरात्रि में कइसे मोर संग एक घटना घट गे रिहिस हे, तेकर बारे में बतात हों। बात हरे चैत्र नवरात्रि के, जब मैं ह ना 9 दिन के व्रत रखे रहेंव अउ घर में ज्योति कलश भी स्थापित करे रहेंव अउ मोर बहन भी उपवास रखे रिहिस हे। त अष्टमी दिन के बात हरे, त मोर एक झन छोटे से भाई हे, सबले छोटे हरे ओहा, ते हा दारू पी पी के आए नवरात्रि में। त हमन ह ओला कहन कि देख भाई, ते ह नवरात्रि चलत हे, दारू मंद ल पी के मत आए कर, भले नवरात्रि के बाद पी लेबे, अभी मत पी कहिके, फिर भी नहीं माने, वो पी के आए। त अष्टमी के दिन हरे, हमन ह मंदिर ले आए रहेन जस्ट, अउ खाना वाना बना के पापा माँ ल पोरसे रहे हन, मतलब हाल में। त वतरी जान हरे 8 बजत रहाय, भांवर माछी मन हरे भन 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 भन। जब तो घर में आइस नहीं, सबसे पहले वो भगवान रूम में नी गिस, जिहाँ माता रानी स्थापित हे, उहाँ नी गिस। ओकर बाद ना उहाँ से माँ पापा मन खार बैठे रहिन हे हॉल में, तिहाँ पूरा घूमत रहाय, पूरा अइसे चारों मुड़ा एकदम जोथा जोथा। त मोला डर लाग गे, मैं डर के मारे नी गेंव रूम में। अउ मोर सन एक झन लड़की रहाय पड़ोस के, ते अस कांपे नहीं, चाब डारही कहिके, लेकिन कोई कुछु नुकसान नहीं पहुंचइस ओह। तहन पापा ह खा के उठिस हे अउ माता रानी कर जाके अर्जी विनती करिस कि हे माता रानी, भूल चूक हो होही त माफ कर देबे, हमन तोरेच लइका हरन, नरियर चढ़ाहूं अइसे कहिके। अउ सुबेरे कुना जस्ट नहाइस धोइस हे अउ नारियल लान के एक ठन फोड़िस हे। अउ जइसे ही अर्जी विनती करिस ना पापा ह रात के, तहानी ना आधा एक घंटा के उपरांत ही ओह पूरा भन भन ले उड़ा गे। तिहाँ ले आज तक कभू भांवर माछी मोर घर में नी आइस, ओ पहली बार आए रिहिस हे, वही हरे। त आप मन ल मोर ये कहानी कइसे लगिस, त प्लीज लाइक, सब्सक्राइब अउ कमेंट जरूर करो।